कुरुक्षेत्र के महान शंख। बहुत बहुत पहले कुरुक्षेत्र नाम के एगो बढ़न मैदान में दूगो बढ़न सेना लड़ाई खातिर तैयार खड़ा रहली। ई एगो शांत पल रहे एगो बढ़न घटना से पहले। अचानक एगो जोरदार दहाड़ चुप्पी तोड़ देहलस। दादा भीष्म एगो बुद्धिमान आ ताकतवर योद्धा अपन शंख फूंकले, जे एगो शेर के दहाड़ नियर आवाज निकलस। दूसरा ओर भगवान कृष्ण अपन रथ पर खड़ा रहले। भगवान कृष्ण अपन खास शंख 5 जन्य फूंकले। एकर आवाज गहिरा आ शक्तिशाली रहे, समुंदर के दहाड़ नियर। एकरा बाद अर्जुन बहादुर योद्धा अपन शानदार शंख देवदत्त फूंकले। एकर आवाज एगो जोरदार गड़गड़ाहट नियर रहे, जे बढ़न मैदान में गूंजत रहे। तब धर्मराज युधिष्ठिर, जेकर मन शांत रहे बाकिर संकल्प अटल रहे, अपन शंख अनंत विजय फूंकले। एकर आवाज गहिरा आ गंभीर रहे, जवन उनकर अटूट धर्म आ न्याय के प्रतीक रहे। एकरा बाद सुंदर आ बहादुर नकुल अपन शंख फूंकले। उनकर शंख के आवाज साफ आ तेज रहे, जवन उनकर जवानी के जोश आ लड़ाई खातिर तैयारी देखावत रहे। ओकरा तुरंत बाद बुद्धिमान सहदेव आपन शंख फूंकले। उनकर शंख के आवाज स्थिर आ गहरा रहे, जवन उनकर ज्ञान आ आंतरिक शक्ति के दर्शावत रहे। ई सब दिव्य शंख के मिलल जुल आवाज आकाश आ धरती में गूंज गईल। युधिष्ठिर, नकुल, सहदेव, कृष्ण आ अर्जुन के शंख के आवाज पांडवन के दिल में बढ़न हिम्मत आ दृढ़ संकल्प भर देहलस, जबकि उनकर दुश्मन डर से कांप गईले। उनकर ई एकता आ संकल्प ही उनकर सबसे बढ़न शक्ति रहे। आजो हमनी के जीवन में ऐसने चुनौती आवेला, जब हमनी के डर लागेला, चाहे लागेला कि हमनी अकेला बानी जा, तब ई शंख के आवाज हमनी के याद दिलावेला कि हमनी के भीतर भी एगो अनंत विजय बा। ई हमनी के भीतर के अनंत विजय के जगावेला हमनी के दृढ़ निश्चय, आंतरिक शक्ति आ धर्म के राह पर चले के हिम्मत। जब हमनी के अपना लक्ष्य खातिर एकजुट होके काम करेनी जा, तब कवनो बाधा बढ़न नहीं खेलागत। अपन शंख फूंकी, अपना भीतर के शक्ति के जगाई।